नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होकर भैया और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके एकदम ब्रांड नया गीत रंगदारी मीटर। जबरदस्त मीटर लिखले बानी भैया रउआ सबन खतरा। एक नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से गा देता तो गाना धमाका मचा दी भैया। बहुत ज़बरदस्त मीटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहो कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के व्हाट्सअप के जरिए हर तरह के गीत मिल जाए। काहे कि भैया हम हर तरह के गाना लिखेनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, भक्ति भजन, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के गाना रुआ लिखवावे के बा बेहिचक फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर हम डाल देले बानी। और बताल चाह भैया कि अगर वो आप चैनल पर पहली बार अगर आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे कि खेलीला हम हथियारे से खाली आ कांपेला नमवा से गुंडा मवाली। सुनो ए करे जा, खेलीला हम हथियारे से खाली कांपेला नमवे से गुंडा मवाली। प्यार कइले बारू तो भरोसा राखो प्यारी हो, कि प्यार कइले बारू तो भरोसा राखो प्यारी हो। आ तोहार लभर रंगबाज करेला सारा जिला में रंगदारी हो, तोहर लभर रंगबाज करेला सारा जिला में रंगदारी हो। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद आई लोग के फुल गीत लिखवावे के चाहत होगी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। अगर वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आई लोग तो भैया रिक्वेस्ट करता चैनल के सब्सक्राइब करके जाए, ताकि हर रोज़ लोग नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।